राम राम संगवारी हो, जय जोहार। तो आज के ब्लॉग में आप मन ला फिर से देखे बर मिलही संगवारी हो चांदनी के गुरतुर गुरतुर गोठ बात, अउ ओकर एकदम जबरदस्त वाला डांस के साथ में ओकर गाना सुने बर घलो मिलही। अउ बताना चाहूँ संगवारी हो, ये साल से चांदनी ला एडमिशन करवाया स्कूल में, तो वो स्कूल जाए बर स्टार्ट कर दे हे। अउ इतना शार्प माइंड है, इतना टैलेंटेड है संगवारी हो कि का बताऊँ, आप मन खुदे ब्लॉग में देख लू। एकदम जल्दी से चीज मन ला कैच करके एकदम रटपिट रटपिट ओहा ABCD वगैरह सब चीज बोलथे, जेला आज के ब्लॉग के माध्यम से आगू आप मन ला देखाहूँ मैं ह। तो एकदम शार्प माइंडेड, एकदम टैलेंटेड है संगवारी हो, तो देखू अउ आज के वीडियो जरूर आप मन ला मजा आही, ओकर गाए हुए गीत आप मन ला मजा आही। तो संगवारी हो, कंटिन्यू ब्लॉग में बने रहू अउ देखू, अउ चांदनी ला घलो मया दुलार दू संगवारी हो, कमेंट में ओकर बर कुछ कुछ जरूर लिखू आप मन ह। तो चलो कंटिन्यू ब्लॉग में बने रहो, वीडियो अच्छा लगही तो लाइक कमेंट शेयर जरूर कर दू, चैनल में नवा हो तो चैनल ला जल्दी ले सब्सक्राइब कर दू, साथ में बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भुलाओ संगवारी हो। तो चलो कंटिन्यू ब्लॉग में बने रहो। ये देखो संगवारी हो, मोर चांदनी बेटी कतका सुंदर तैयार हो का हे दादा। अउ वहाँ कहत रहे हो ते लुका के लजावत रहिस हे। एकदम वेरी ब्यूटीफुल, सो क्यूट दिख रही हो बेटी तुम। गजब बेइज्जती है। अच्छा नहीं दिखत हे तो अच्छा क्यों नहीं? ओ मेर जा तो, मेर खड़ा हो, दीवाल मेर खड़ा हो, पूरा दिखबे तो। हाँ, चल एती देख। देख तो दागे। एक नंबर, ये मेरी चांदनी बेटी को देखो। कोन पहिनिस बेटी? मोर मम्मी हा। अउ मेकअप हो? मोर मम्मी हा। तोर मम्मी हे? जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। तोला लान दे। ते पहली ते बोले चाची। नहीं है, नहीं है, कोकन नहीं है। नहीं, झूठ बोल रहा है। No, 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 I'm telling you. झूठ बोलथे बे, पूरा रखे हे। नहीं रखे हैं, नहीं रखे। हेबे ना बेटी? नहीं ना, ना। चल बोल दे, होही ते मोर की दे, चल। नहीं दस का, तो इतने पहले बता नहीं दस का। कहूँ लगाथस ना मोला। हाँ, ता। मैं का बोलत हूँ, ते दे ना, ते नया दे। चल ले जल्दी चल। लुका ले तोर चेहरा ला, लागे छेनी कखरी नजरिया रे। ते मोर मयारू मन मोहना, ते मोर मयारू मन मोहना, तही मन के प्यारे। लुका ले तोर चेहरा ला, लागे छेनी कखरी नजरिया। एक नंबर बेटी, एक नंबर, वेरी गुड। मोला लिख लागे काला, हिली जुली रेंगना तो। मोला लिख लागे काला, हिली जुली। गिर गे रेहेस का बेटी? नहीं, बैठे रहे हम। बैठे रहे। ऐसे धर के नाचते हैं। बैठे रहे ना बेटी, नहीं गिरे रे। बता तो, गिर गे रेहेस बोल के इंसल्ट कर। मोहिना रे काला, हिली जुली रेंगना तो। एक कान बंद कर तो रुक। मोला मोहिना रे काला, हिली जुली काला, काला का तो बोल रहे हैं। मोहिना? मतलब जाते परोगा। मोला मोहिना रे काला, हिली जुली रेंगना तो। मोला मोहिना रे काला, भाई, हिली भाई, जुली गलत, रेंगना। गलत गात, गलत गात। नहीं गात हो बोले। कहाँ गलत गात? गाय बर नहीं आपको। ठीक से गात हो। ठीक से गात हो ना बेटी? मोला मोहिना रे काला, हिली जुली रेंगना है तो। मोला मोहिना रे काला, हिली जुली रेंगना है तो। जामुन गिर टप टप टप। बंदर आए खाने जामुन, दूसरा बंदर आए जामुन खाने के लिए, और बंदर, दोनों बंदर उसको चाप दिए हैं, इंसानों का खा रहे हैं। गाना है? हाँ। बंदरा वाला गाना है। नया है का? हाँ। मार्केट में नया लॉन्च होय ना बेटी, चांदनी लिखे हे गाना ना वो। तुझको तो मेरे जानते हैं तो फिर, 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 तुझको तो मेरे, तुझको तो मेरे। ए गोरी वो, गोरी वो, गोरी वो, गोरी वो, मया मोला तोर से भारी लागे, लागे, लागे। ए गोरी वो, गोरी वो, गोरी वो, गोरी वो, मया मोला तोर से भारी लागे, लागे, लागे। जब ले तोला देखेंव रे मैं हो गेंव कोटना कस, जेती जेती मैं देखेंव रे तोर दिखे थोथना बस, तोर दिखे थोथना बस। Day, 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 day. ए छेल छेल बिलारे, मोला रंग रे बिलारे, मुझे तेरी मारे खरी कभी कभी। एक चल बिला रे, रंग रे बिला रे, वही खरी मारे खरी खावे खावे। जब ले तोला देखों रे बड़े हो गए हों दीवाना, जब ले तोला देखों रे बड़े हो गए हों दीवाना, हो गए हों दीवाना। चंदा रे, ए रे मोर चंदा, मन दे दिल की कहानी, आ मन दे दिल की कहानी। रानी तोला प्यार हूँ दिल मा, हक्की मजू पार हूँ का जानी। चंदा रे, ए मोर चंदा, देखो संगवारी हो, मोर चांदनी बिलैया बेटी है, क्या खा रही है? क्या खा रही है चांदनी बिलैया? भुट्टा। भुट्टा खात संगवारी हो, बरसात के मौसम में। अउ ते आज नहीं खाथस भुट्टा? तो आजो मौसम एकदम बारिश वाला बने हुए है। अउ चांदनी बेटी मुसुर मुसुर बिलैया बन के भुट्टा दबा रही है रे बाबा। कोन दिस हे? चाची। चाची है? कैसे लगत हे? बढ़िया? आओ। ते कैसे आज बिलैया बने हस? स्कूल गे रहेस बेटी? हैं? आओ। का का पढ़ावत हे स्कूल में तोर? हैं? का का पढ़ात हो? का का पढ़ाई होत हे? हैं? हाँ, नहीं जानस? जानता नहीं, जानता हूँ। त बता न त जानथस त। A for apple, B for ball, C for cat, D for dog, E for elephant, F for fish, G for grass, धीरे, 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 धीरे। H for fish, I for grass, H for hen, I for ice cream, J for joker, K for kite, L for lion, M for monkey, N for nest, O for owl, P for peacock, Q for queen, R for rock, T for tiger, U for umbrella, V for van, W for watch, X for X, Y for yak, Z for zebra. Zebra तक आ गया। अरे बाप रे, बीच बीच के ला खा दे वो। S for? चल, जल्दी बोला, S for? समझ नहीं है। S for? Zebra. S for zebra? पूरा एकदम। अउ अनार, अनार क्या? अनार क्या, आम क्या, इमली की, एक क्या, उल्लू के ऊ, उन के ऊ, री शुक्री, रेडी के, एना के, ओकली को, अरक क्या, अकुर क्या, आहा, कबूतर के का, खरगोश के खा, रब लगा, घड़ी घा, अंगा, चक्की चा, छाता छा, जिराफ की रा, गेंडी जा, इया, टमाटर के टा, हटिया रखा, डमरू डा, ढक्कन के ढा, बाल के अड़, तरबूज के ता, थाक के था, दवात के दा, धनुष के धा, नल के ना, पतंग के पा, फल के फा, बकरी बा, भालू भा, मछली मा, यज्ञ क्या, रस ए, दे, ते चल भुला के। ये भुलवा देथे ना, ये भुलवा देथे ना, अच्छा बोलथे तेन, है ना? अउ कौन से स्कूल में पढ़त हस चांदनी? कौन से स्कूल जात हस बेटी? बड़े स्कूल। भर्ती करवा दे, नंबर PP1। PP1 में पढ़थस? अउ कौन से स्कूल जाथस? स्कूल के नाम तोर? अनिरुद्ध सिंह। अनिरुद्ध साहू स्कूल। अनिरुद्ध सिंह मेमोरियल स्कूल रे। के बजे जाथस हो स्कूल? 11 बजे। 11 बजे जाथस? दादा 11 बजे आथे। जाथस के बजे पूछत हूँ। 10 बजे। 7 बजे, 7 बजे जाथस। 1 घंटा पर का जाथस? 10 बजे जाथस, 11 बजे आथस। अउ दिमाग है नहीं, सही बोले ना, 7 बजे जाथस ना, 6 बजे उठथों, 7 बजे जाथों अउ 11 बजे वापस आथों बोल। 11 बजे आथों। अउ आके फिर मस्ती चालू तोर, है नहीं? आके खेलथों, आके होमवर्क करथों। होमवर्क करथों। का का होमवर्क मिले बता तो। जात मान के देखो। हैं? एला मैं एको दिन स्कूल ड्रेस में नहीं देखे। ते उठे से रात देख बेटा। नहीं, स्कूल ले आगे का लाने हस चांदनी मोर बर? केक। केक? हाँ। ये तता, कहाँ केक हो? मेरी दादी लानी। यहाँ दे केक लाने हो कथे। अउ तो अच्छा चीज दे दे। दे दे। हैं? मुन्ना दे दे। ए स्कूल जात हे, अउ कि स्कूल ले केक लाने हे। जूता मोजा ल हेर डरिस दादा, मार फेर के। ये ले, ले, केक, केक। ये दादा, हाथ डब्बा केक करके केक लाए हे। काखर बर ए? अउ तोर चाची बर नो हे ना? नहीं, मेरी। मोर जग मत मांगबे, खाहूं तोला नहीं दंव। ठीक है? देहूं बोल दे रे, देहूं बोल, नहीं तो नुकसान जी, तोला खाउन नहीं दिही। नहीं तो कभी केला खा, हाँ, तो बहुत चिकन केला खा। 11 के बर्थडे है। काखर? तारीख 11 के बर्थडे है। ऐसे का? तो ये केक दिस हे? बता। केक दिस बेटी? हाँ, बता, बता। बता, काय बतात रहेस? का का पढ़ेस स्कूल में? अउ काली काबर नहीं आयस, नहीं पूछिस तोर मैडम मन? चाचा, मैं तो, चाचा, तोला एक बात बताऊं? बता। राम राम संगवारी हो। यही बात है। आऊ, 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 आऊ। बहुत बड़े बात बोल दे। खड़ा हो जा तो तोर ड्रेस ला देखाऊं संगवारी मन ला, कैसे स्कूल ड्रेस पहन के जाथे मोर चांदनी बेटी की। ये दादा, ये देख संगवारी हो, मोर चांदनी बेटी ऐसे स्कूल ड्रेस पहन के जाथे। ये एक नंबर दिखत हे चांदनी। अउ तोर मैडम मन काली काबर नहीं आयस? मैं तुम्हारा बर केक ला हूँ। हाँ, देल जाबे सबके घर में। ऐ बता ना, कल काबर नहीं आयस, नहीं पूछिस तोर मैडम? चाचा, देख बे, देख बे। चाचा, पहले एतिल दे। का हरे? चिंगम। चिंगम नहीं, चुंबक। चुंबक। तो ये सबो ल मैं खा लूं? नहीं। काबर? मैं सब झन ला बांट के दूहूं। तो मोर बर तो लाएस का? तोर बर थोड़ा ना लाऊं, मैं अपन चाचू बर लाऊं। ये देखे, पलट देस न बात ला, पलटू राम अभीचे के तोर बर लाहूं कहिके। उल्लू बनाया, बड़ा मजा आया। तोर उल्लू बनई हे तो बहुत ज्यादा रहिथे। चाची, चाचा के बात ला देख तो। मोर बर ए, मैं खाहूं, रख सीधा चुपचाप। तो आज हमर चांदनी बेटी के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। आज के ब्लॉग अतके दूरियल हे, जल्दी मिलबोन एक अउ नवा ब्लॉग के साथ में। तब तक बर राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।